चलिस बरतिया मंगल साजा बाजत रहे बिहाव के बाजा। उछल कूद अरु नाच नाचत जावे, द्वार माही बरात परघावे। मंडप पर दुर्भत्ता खावे, ढेरी सुवासिन गारी गावे। दो पक्ष में बाजिस बाजा, दूर दूर तक जावे आवाजा। घर मंडप ही सजाए भारी, भांवर के अब करिन तैयारी। महंगू बने हे दुल्हा राजा, अमरा पहिरे दुल्हन साड़ी। दुल्हा दुल्हिन मंडप में लाइन, नर नारी देखन को धाइन। महंगू पहिरे घिल्लन ले धोती, मुड़ में पागा, गला में फेंटी। गोरी गोरी फबे रहे दुनों के जोड़ी जांवर। फागुन महीना नम्मी के दिन परिस दुनों के भांवर। पिता महंगू दास जी और काकर शादी होइस? महंगू दास बाबा जी। महंगू दास अउ माता। माता अमरावती के। मैं भैरा हो लागथे, आवाज सुन नहीं पाता। कोन माता के संग शादी होइस? ये देवी को क्या कहते हैं? माता। ऐसे बोलना चाहिए। ठीक है, माता अमरावती के साथ शादी होए, लेकिन वही माता अमरावती ला अउ साल्ट नाम में, छोटे नाम में का कहा, तेला तो बताओ। हाँ? अभीचे पढ़िस खुदे जी, ध्यान देबे ना तो उच्च में सब लिखाए हे। हैं? ओला छोटे रूप में, छोटे रूप में का कहे? ए दे हमर दाई मन देथे, मन जानत हे सियानी मन। हमर बहुत बड़े संत माता साहेब हे। काबर? माता जी की शादी में 20 रुपया। बोले परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। हमर बोधापारा के संत साहेब माता अमरावती जो है आदरणीय समाज, अमरावती के चाल स्वभावा, देखन लोग परम सुख पावा। अमरावती पवित्र नारी, सास ससुर पति रहे पुजारी। मांस मछली कभू नहीं खावय, नियम करय अर चिकन रहय। घर कुरिया नित चिकन राखय, सब बोले ईर्षा नहीं भाषय। सांझ बिहाने आरती पूजा, पति छोड़ जाने नहीं दूजा। सास ससुर पति बंदन, भाल तिलक लगावे चंदन। खुशी खुशी में दिन बितावे, सगुन दास बहु ज्ञान लखावे। महंगू को सौंपी गृह के भारा, सगुन दास सतनाम सिधारा। महंगू गृहस्थी देखी के माया चलिस चाल, खेती खार बिचाई के हाल करिस बेहाल। और वहां पर शादी करके लाए हे। माता बड़ा सुघर रहे। अमरावती माता पतिव्रता नारी रहे। बोल कहा। ये बात है। सास ससुर की पूजा करत रहे। हाँ। और सास ससुर की पूजा करके जो कारज रहे तेला निपटावय आदरणीय समाज। वहां पर चाल चलत हे। कैसे? और धीरे धीरे करके माता जो है गर्भधारण होथे आदरणीय समाज। हाँ जी। और कथा के अनुसार ननकू दास ला पहली जन्म दे हे। ननकू दास, फिर पिता महंगू दास, ननकू मनकू, एला जन्म दे जैसे कहना है। तीसरा। और ननकू मनकू ला जन्म दे के बाद में बाबा गुरु घासीदास जी के जन्म करवाते हैं हमारे सामाजिक में। अब बाबा गुरु घासीदास जी के जन्म के बाद आदरणीय समाज महंगू दास गोहराए, करुणा अतन दया करहु। हरहु संभव पीर, अति दुर्लभ भव सागर कोई लगाओ तीर। चंद्रू से मनु दास चतुर्वेदी की तरफ से 10 रुपया। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। धीरे धीरे समय बीतत जात हे। सतपुरुष द्वार सत खोजी को समझाना। और सतगुरु घासीदास के चरित है अमित अपार। हेमराज गुरु सेवक रचे हो मति अनुराग। नेहा बारले की तरफ से 10 रुपया। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। पढ़ई सुनई। डेविड माथुर और भूपेश माथुर के तरफ से 20 रुपया। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। काय आखिरी में के कह दी? हैं? के? मोर जल का करबे वो बोल। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। हमारे कंठा पंडित जी, कंठा पंडित मोहल्ले जी की तरफ से 10 रुपया। मैं धन्यवाद देना चाहूँ आदरणीय पंडित जी ला। पढ़ई सुनई अरु गवही जो घट में धरी विश्वास, पूर्ण करे मनोकामना सतगुरु घासीदास। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की। सत्य नाम धरती धरे, सत्य ही अधम आकाश, चंद्र सूर्य के रूप में सत्य की ज्योति प्रकाश। ब्रह्मा विष्णु शंकर मरे, हैं? ब्रह्मा विष्णु शंकर मरे, होय सृष्टि सब नाश। अजर अमर एक सत्य है, जगमग ज्योति प्रकाश। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की। शालिनी अफाव सोनपुर से आप मन के तरफ से 21 रुपये बाबा जी के चरण में समर्पित है। मैं बाबा जी से कामना करना चाहिए, बाबा गुरु घासीदास जी के आपके मनोकामना पूर्ण करें। सागर सोनवानी जी, मीडिया प्रभारी की तरफ से एक बहुत कम है, 50 रुपया है, धन्यवाद। आने वाला दिन में बढ़ेगा। सागर सोनवानी जी, आपकी तरफ से 50 रुपया। बोलिए, बोलिए, गुरु घासीदास बाबा की जय। बहुत सुंदर शब्द लिखे कविराज जी। सुंदर। ब्रह्मा विष्णु शंकर मरे, होय सृष्टि सब नाश, अजर अमर एक सत्य है, जगमग ज्योति प्रकाश। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की। लाइट जलाओ। और गुरु घासीदास कैसे? साहेब सतगुरुदेव सत्य पुरुष सत्य नाम प्रभु, पावन पद करि सेव सत सागर का पार चढ़ो। अलख पुरुष निर्वाण अरूप अगम अगम्य बपु। अजय अनाथ निष्काम निरंकार निर्लेप अजय। महाशून्य बिचे बास जाको न जाने भेद। दिव्य सुज्योति प्रकाश साधक सोहम जपही। कबहु कृपा अस सोय लखत लखावही मोहि अब। मम उर प्रेरक होय सत प्रगट संसार हित। वहाँ पर सुनो संत जन सतगुण गाओ, सतगुरु कृपा कछु चरित सुनाओ। सत्यलोक सतपुरुष निवासा, निराकार महाज्योति प्रकाशा। सोई प्रकाश कर अंश अपारा, जीव कहावत है संसारा। पुरुष अंश ते भिन्न न कोई, अविनाशी ते नाश न होई। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। भ्रमवश आत्म बोध निवासी, माया विलोकी भयो संसारी। माया नर्तक छल करि महा, और निज वश करत काम क्रोध कोहा। ते सब जीव की बहुत छकावत, लोभ तृष्णा को नाच नचावत। और आदरणीय समाज, मोबाइल स्लो चलत, नेटवर्क इधर से देते ना। नेहा महेश की तरफ से 20 रुपया। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। का पता। और जैसे ही वहां पर आदरणीय समाज सतपुरुष पिता के सतखोजी जो हवे, समझाए लगत हे। और सतखोजी माता अमरौतिन के परीक्षा लेथे। बोल। और परीक्षा लेके बाद का कथे? ब्रह्मचारी बोला तभी सुन मम बात। अरे निर्लोभी तोहि जान के मैं आयो असंख्य घात। जैसे वही माता अमरावती रात कतका कन सत्यता हे, कहे सत्य ला जानना चाहिए। हाँ। सतपुरुष पिता अवतार धारण करे हे, एक बालक के रूप धारण करे हे। अब बालक के रूप धारण करके कहाँ चले जाथे? आदरणीय समाज, बालक के रूप धारण करके कहाँ? जाते जाते गिरौदपुरी में गे आदरणीय समाज। अब काकर में कतका कन सत्यता हे, तेला जानना चाहिए। कहाँ जा करके माता जी ला कहे लगिस। कैसे कका? कोन माता ला? जैसे छोटे से बालक रूप धारण करके कहाँ गए? कहाँ गए? वहां पर पटेल मरार के घर में गए। हाँ। अब पटेल मरार के घर में कथे जाके, दाई, मैं कई दिन हो गए भूख मरत हंव, तैं मोला रोटी पानी दे दे दाई। ए बेटा, थोड़ा पहले आ जाए, पा जाए रहिते, अभी ये देख खा पी के तैयार हो गए, कह दिस। ओकर बाद आदरणीय समाज जाते जाते यादव के घर में गे, दाई, मैं भूख मरत हंव माता, तैं मोला रोटी बासी दे दे दाई। बड़ा सुंदर बालक रहे, गला में फेंटवा डाले रहे। सतपुरुष पिता परीक्षा ले बर जात हे। रात काकर में कतका कन सत्यता हे। वहां कथे, अभी मोर घर के यादव खाए नहीं, मैं तोला कैसे भोजन दे देवंव? ऐसे कहे लगे। और आदरणीय समाज, कैसे भोजन देवंव कही? वहां भी भोजन नहीं पहुंचा आदरणीय समाज। बालक जाते जाते कहाँ पहुंचे? जाते जाते बालक जो है, माता अमरौतिन ठीक भोजन करिहंव कहिके, भोजन ला निकाल करके पहले कौरा ला उठाए रहे। जाके सतपुरुष पिता बालक कथे, दाई, मोला रोटी बासी दे दे दाई, मैं कई दिन हो गए भूख मरत हंव दाई, मैं कई दिन के भोजन नहीं पाया। माता अमरौतिन का कथे? हाँ। वो कौरा जैसे उठा रहे तेला, वही थाली में रख दिस। आ बेटा, आ गई। और वो बालक ला बुला करके माता जी गोदी में बैठा रहे। ये बात ख्याल रखो ना, माता जी गोदी में बैठा रहे और गोदी में बैठा के आदरणीय समाज बड़ा प्रेम से वो बालक के पीठ ला संवारत हे। बेटा, तैं काकर बेटा? अतका सुंदर बालक, अतका सुंदर बेटा, तोला कोन छोड़ दे हे? दाई, पहले मैं भूख मरत हंव, तैं मोला भोजन खिला दे। देखो, अरे, कतका मया होथे। 1000 आदमी। आप मन का कहे, देरानी जेठानी के लइका निभावे। बात करत हंव मैं, हाँ। ऐसा नहीं होना चाहिए। काबर? बालक बालक होता है। हाँ। चाहे आप हो, चाहे आप हो, चाहे आप हो, चाहे आप हो। अतके दम हे। एक खातिर बाद में आप बैठो शांति से। बाबा जी के जन्म के बाद आप लोग चले जाना। ज्यादा हो तो आरती करवा के कार्यक्रम खत्म कर दो। ठीक है भाई? हाँ। हमर माता बहिनी ला कभू समझ नहीं ये चीज हे। हमन ला कतका टाइम जाना हे, का चीज हे। एक खातिर बाद में समाज। बोल डरे, सुबह बोलता हूँ। ओई बेर माता जी का कहत हे, बड़ा प्रेम से भोजन खिलावत हे। एक बार। और बालक का कथे, दाई, तैं अनजान म